ਜਿਹੜਾ ਗੁਰੂ ਦਾ ਨਾ ਹੋ ਸਕਿਆ ਉਹ ਪੰਜਾਬ ਦਾ ਕੀ ਹੋ। ਡਰੱਗ ਵਾਲੀ ਰਿਪੋਰਟ ਹੈ ਹਰਪ੍ਰੀਤ ਸਿੱਧੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਤੇ ਜਿਹੜੀ ਇਸ ਬੇਅਦਬੀ ਕਾਂਡ ਦੀ ਔਰ ਵਿਜੇ ਪ੍ਰਤਾਪ ਜੀ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਹੈ ਉਹਨੂੰ ਸਾਰਵਜਨਿਕ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਹੁਕਮ ਦੇਣ ਵਾਲਾ ਵੱਡਾ ਗੁਨਾਹਗਾਰ ਹੈ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਜਿਹਨਾਂ ਗੋਲੀ ਚਲਾਈ ਸੀ ਇਹੀ ਇਨਸਾਫ ਹੈ। ਤੱਥ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਵਾਲੇ ਵਕੀਲ ਕਮਜ਼ੋਰ ਕਿਉਂ? ਫਿਰ ਦੁਨੀਆ ਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਵਕੀਲ ਇੱਕ ਨਹੀਂ ਦੋ ਤਿੰਨ ਉੱਥੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਖੜੇ? ਅੱਜ ਵਿਸਾਖੀ ਦੇ ਪਵਿੱਤਰ ਦਿਹਾੜੇ ਮੈਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਬੇਅਦਬੀ ਦੀ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਨੂੰ ਬੇਨਕਾਬ ਕਰਨਾ ਹੈ। ਸੱਚ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਬੁਲੰਦ ਕਰਨਾ। ਇਹ ਉਹ ਪਵਿੱਤਰ ਧਰਤੀ ਹੈ ਗੁਰਦੁਆਰ ਸਿੰਘ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਜਿੱਥੋਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਾਵਨ ਸਰੂਪ ਚੋਰੀ ਹੋਏ ਸੀ। ਜਿਹੜਾ ਗੁਰੂ ਦਾ ਨਾ ਹੋ ਸਕਿਆ ਉਹ ਪੰਜਾਬ ਦਾ ਕੀ ਹੋ? ਗੁਰੂ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆਤਮਾ ਬਾਈ ਜੀ ਸ਼ਤਰੰਜ ਦੀ ਇੱਕ ਬਿਸਾਤ ਬਛੀ ਹੈ ਤੇ ਜਿਹੜੇ ਹੁਕਮ ਦੇਣ ਵਾਲੇ ਰਾਜਾ ਤੇ ਵਜ਼ੀਰ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਿਲਾਬੰਦੀ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਹਿਫੂਜ਼ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਤੇ ਵਾਰ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਪਿਆਦਿਆਂ ਤੇ ਕਟਘਰੇ ਚ ਖੜੇ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਪਿਆਦੇ। ਜਲਿਆਂਵਾਲੇ ਬਾਗ ਦਾ ਸਾਕਾ ਹੋਇਆ ਉਹਦੇ ਦੁੱਖ ਨੇ ਸਾਰੇ ਭਾਰਤ ਦੇ ਹਿਰਦੇ ਬਲੂੰਦ ਦਿੱਤੇ। ਦੇਸ਼ ਇਕੱਠਾ ਹੋ ਗਿਆ ਨੈਸ਼ਨਲ ਇੰਟੈਗਰੇਸ਼ਨ ਦਾ ਉਹ ਧੁਰਾ ਬਣ ਗਿਆ। ਸ਼ਹੀਦ ਆਜ਼ਮ ਊਧਮ ਸਿੰਘ ਨੇ ਬਦਲਾ ਉਹ ਤੋਂ ਲਿਆ ਸੀ ਜਿਹਨੇ ਗੋਲੀ ਚਲਾਉਣ ਦਾ ਹੁਕਮ ਦਿੱਤਾ ਸੀ। ਹੁਕਮ ਦੇਣ ਵਾਲਾ ਵੱਡਾ ਗੁਨਾਹਗਾਰ ਹੈ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਜਿਹਨਾਂ ਗੋਲੀ ਚਲਾਈ ਸੀ ਇਹੀ ਇਨਸਾਫ ਹੈ। ਅੱਜ ਮੈਂ ਇੱਥੇ ਖੜੋ ਕੇ ਇੱਕ ਡਿਮਾਂਡ ਰੱਖਦਾ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਸਟਿਸ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਸਾਰਵਜਨਿਕ ਕੀਤੀ ਸੀ ਪਬਲਿਕ 'ਚ ਰੱਖੀ ਗਈ ਸੀ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜੀ ਡਰੱਗਜ਼ ਵਾਲੀ ਰਿਪੋਰਟ ਹੈ ਹਰਪ੍ਰੀਤ ਸਿੱਧੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਤੇ ਜਿਹੜੀ ਇਸ ਬੇਅਦਬੀ ਕਾਂਡ ਦੀ ਔਰ ਵਿਜੇ ਪ੍ਰਤਾਪ ਜੀ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਹੈ ਉਹਨੂੰ ਸਾਰਵਜਨਿਕ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਉਹਨੂੰ ਪਬਲਿਕ 'ਚ ਰੱਖਿਆ ਜਾਵੇ ਔਰ ਲੋਕਾਂ ਸਨਮੁਖ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਸਟਿਸ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਵਿਧਾਨ ਸਭਾ 'ਚ ਰੱਖ ਕੇ ਪਬਲਿਕ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ। ਭਾਈ ਜੀ ਕਾਨੂੰਨ ਕਦੇ ਵੀ ਦੇਖ ਲਿਓ ਤੱਥਾਂ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਫੈਸਲੇ ਕਰਦਾ ਤੇ ਜੇ ਤੱਥ ਹੀ ਕਮਜ਼ੋਰ ਹੋਣ ਔਰ ਤੱਥ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਵਾਲੇ ਕਮਜ਼ੋਰ ਹੋਣ ਤੇ ਫਿਰ ਫੈਸਲੇ ਵੀ ਉਹੀ ਹੋਣਗੇ। ਅੱਜ ਸਾਰਾ ਪੰਜਾਬ ਪੁੱਛਦਾ ਟੰਕੇ ਦੀ ਚੋਟ ਤੇ ਪੁੱਛਦਾ ਵੀ ਕੀ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਨਾਲੋਂ ਵੀ ਅਹਿਮ ਕੋਈ ਕੇਸ ਸੀ? ਤੱਥ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਵਾਲੇ ਵਕੀਲ ਕਮਜ਼ੋਰ ਕਿਉਂ? ਫਿਰ ਦੁਨੀਆ ਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਵਕੀਲ ਇੱਕ ਨਹੀਂ ਦੋ ਤਿੰਨ ਉੱਥੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਖੜੇ? ਇਹ ਅਣਗੌਲੀ ਕਿਉਂ? ਅਰਸੇ ਤੋਂ ਪੰਜਾਬ ਉਡੀਕਦਾ ਸੀ ਇਸ ਫੈਸਲੇ
जून 2015 ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੁਰੂ ਕਰਾਏ ਗਏ ਸੀ ਤੇ ਆ 2 ਮਹੀਨਿਆਂ ਬਾਅਦ 6 ਸਾਲ ਹੋ ਜਾਣਗੇ 6 ਸਾਲ ਤੇ 6 ਸਾਲ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਇਨਸਾਫ ਨੂੰ ਉਡੀਕਦੇ ਹੋਗੇ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਹੈ ਮੈਂ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਐਮਪੀ ਹੁੰਦਾ ਤੇ ਇੱਕ मेरा यार दोस्त जिहड़ा अमरीका जुडिशरी का वड्डा अफसर सी ओह उत्थे आया दरबार साहब मत्था टेकन गया ते बाहर उत्थे रश बहुत सी ते उहदी पॉकेट मार ली किसे वापस आया मत्थे हथ रखा बैठा मेरे कोल मैनू कहिंदा ऐं रखी बैठा मैनू कहिंदा वी उहदे च कार्ड सी उहदे च बहुत मेरे इहो जिहे कागज़ मैनू पैसिआं दी फिकर नहीं उहनां दी उदो कोरवीर प्रताप उत्थे कमिश्नर हुंदा मैं उन्हूं फोन किया तो इंस्पैक्टर आ गया तो मैं इंस्पैक्टर नूं कहा भी पंजाब की इज्जत का सवाल है साडी नक का सवाल है भोक कर भाई तो घंटे दो दे विच बटुआ बरामद हो गया सी पैसे समेत कार्डा समेत जिथे चाह है उत्थे राह है पंजाब पुलिस काबल है जे चाह होगी तो राह होगी बहादुर शाह औरंगजेब का पुत्र एक बार गुरु साहब दशमेश पिता की अर्द च हाजिर होया हाजिर होया सी वो दशमेश पिता की अर्द च ते उन्हें एक फरियाद रखी सी एक गुहार लाई सी उहदे भाई आजम शाह ने षडयंत्र राही उहदा राज हथिया लिया सी ते गुरु साहब ने जदों उन्हें हथ बन्ने ते गुरु साहब ने उन्हें कहा कि भाई तेरा राज वापस करा दिया पर की तू सूबा सरहंद जालम वजीर खान कि इन्हां नूं सजा याफ्ता करेगा जिहड़े पहाड़ी राजे षडयंत्र करते सी इन्हां नूं सजा याफ्ता करेगा उन्हें वचन दिता गुरु साहब वचन की महत्वता बहुत बहुत मानता है उन्हें वचन दिता कि मैं करूंगा जंग हुई आमने सामने बहादुर शाह ते आजम शाह शुरू होने सार ही एक तीर आया ते उहदी छाती आजम शाह की भेद गया ढेरी कर जित हुई और बहादुर शाह की ताजपोशी हुई गुरु साहब की हाजरी च गुरु साहब का उच्चा आसन लग्या मान सम्मान नाल और फिर बहादुर शाह की ताजपोशी हुई गुरु साहब उतों वापस चले गए हजूर साहब ते चक च आके अपने वजीरां दी बहादुर शाह मुकर गया वो वादे तो मुकर गया ते फिर उस सृष्टि दे दाता उस साहिब कमाल दी प्रेरणा सहित तैरागी बंदा सिंह बहादुर जिन्हों का नाम माधोदास तैरागी जिन्होंने प्रेरणा दी गुरु साहब ने जेड़े रब की लौच एक होके उस आनंद च रहना चाहते सी ते गुरु साहब ने कहा कि जे गरीब का दर्द नहीं दिखता वो महसूस नहीं कर सकता तो फिर रब महसूस किस तरह अलख जागी वो हाजिर होए गुरु साहब तो इजाजत मंगी कि मैं सूबा सरहंद जाना चाहता थापड़ा मिलिया सूबा सरहंद गया बाबा बंदा सिंह बहादुर गुरु साहब की कृपा दे नाल उन्हां दी मेहर दे नाल सिख राज स्थापित होया वजीर खानदान थोया और पहली बार सिख राज स्थापित होया सिखां दा सिक्का चलिया आदि अनंत है उन्हें तो इंसाफ करा ही लेना उते परखदा है उते परखदा है कि तुसी उहदी कसौटी दे उते खरे उतरे कि नहीं
जिस दशमेश पिता ने सानू श्री गुरु ग्रंथ साहब जी दे लड़ लाया, उहदे मनसूबे लई जिहड़ी दो सिंघां ने शहादत दित्ती, गुरु की बेअदबी दे इंसाफ दे लई उस शहादत का रुतबा भी उच्चा ते सुच्चा है। हक हक अगा गुरु गोबिंद सिंह, शाह शहनशाह गुरु गोबिंद सिंह, बादशाह दरवेश गुरु गोबिंद सिंह, नाजरो मंसूर गुरु गोबिंद सिंह, ईजदी मंजूर गुरु गोबिंद सिंह, हक रा गंजूर गुरु गोबिंद सिंह, जुमला फैजे नूर गुरु गोबिंद सिंह, हक हक अगा गुरु गोबिंद सिंह, बादशाह दरवेश बोले सो निहाल सत श्री अकाल। सारे आए गुरु नाम करे बड़ा इस गल का। प्लीज सब्सक्राइब अवर चैनल एंड प्रेस द बेल आइकन ताकि कोई भी नवी अपडेट तुसी मिस ना करो।